ಕಳೆದ ಮೇಲೆ ಆಂಟಿ ಇನ್ಕಂಬನ್ಸಿ ಅಂತದನ್ನು ನಾವು ನೋಡ್ತೇವೆ, ಆಡಳಿತ ವಿರೋಧಿ ಅಲೆ. ಆದ್ರೆ ಈ ಬಾರಿ ವಿಶೇಷ ಏನಪ್ಪಾ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ, ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯನವರ ನೇತೃತ್ವದ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರ ಅಸ್ತಿತ್ವಕ್ಕೆ ಬಂದು 1.25 ವರ್ಷ ಆಗಿದೆ. ಈಗಾಗಲೇ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರದ ವಿರುದ್ಧ, ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಸರ್ಕಾರದ ವಿರುದ್ಧ ಒಂದು ಆಡಳಿತ ವಿರೋಧಿ ಅಲೆ ದೊಡ್ಡ ಮಟ್ಟದಲ್ಲಿ ಸೃಷ್ಟಿಯಾಗಿದೆ. ತಮಾಷೆ ಏನಂದ್ರೆ ವಿಜಯಣ್ಣ ಅವರು, ನಮ್ಮ ವಿರೋಧ ಪಕ್ಷದ ನಾಯಕರು, ಅಪೋಸಿಷನ್ ಲೀಡರ್ ಆಫ್ Karnataka, Mr. Vijayendra ji, is claiming that there is an already anti-incumbency situation which is already coming in Karnataka, which is actually false allegation, which is actually false statement. I'll tell you why. The same question when it is asked to Amit Shah ji, the union minister, earlier, sometime before, like 5-10 years before, see what has happened. What kind of answer did Amit Shah ji give? Please, because ಇದು ಕೋರಿಲೇಟ್ ಮಾಡ್ಬೇಕಿಲ್ಲ. ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಪಂಚ ಸ್ಕೀಮ್ಗಳು ಸಿಗ್ತಾ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಯುವ ನಿಧಿ, ಅನ್ನಭಾಗ್ಯ, ಗೃಹಲಕ್ಷ್ಮಿ, ಗೃಹಜ್ಯೋತಿ ಸ್ಕೀಮ್ಸ್ ಏನ್ ಸಿಗ್ತಾ ಇದಾವಲ್ಲ, ಈ ಬಸ್ ಫ್ರೀ ಇದೆಲ್ಲ ಸಿಗ್ತಿದಾವಲ್ಲ, ಇದಕ್ಕೆ ಕೆಲವ್ರಿಗೆ ಬೆನಿಫಿಟ್ ಸಿಗುತ್ತೆ, ಕೆಲವ್ರಿಗೆ ಬೆನಿಫಿಟ್ ಸಿಗಲ್ಲ. ಫಾರ್ ಎಕ್ಸಾಂಪಲ್, ಫಾರ್ಮರ್ಸ್ ಬೆನಿಫಿಟ್ ಸಿಕ್ಕಿದ್ದು ನಾನ್ ಫಾರ್ಮರ್ಸ್ ಸಿಗಲ್ಲ. ವರ್ತಕರು ಅಂದ್ರೆ ಮರ್ಚೆಂಟ್ ಸಿಕ್ಕಿದ್ದು ನಾನ್ ಮರ್ಚೆಂಟ್ ಸಿಗಲ್ಲ. ಗೃಹಲಕ್ಷ್ಮಿ ಸ್ಕೀಮ್ ಕೆಲವ್ರಿಗೆ ಸಿಗುತ್ತೆ, ಬಡವ್ರಿಗೆ ಕೆಲವ್ರಿಗೆ ಸಿಗಲ್ಲ. ಸ್ವಲ್ಪ ಮಿಡಲ್ ಕ್ಲಾಸ್, ಅಪರ್ ಮಿಡಲ್ ಕ್ಲಾಸ್ ಇರೋರಿಗೆ ಸಿಗಲ್ಲ. ಯುವ ನಿಧಿ ಸ್ಕೀಮ್ ಡಿಪ್ಲೊಮಾ, ITI ಗ್ರಾಜುಯೇಟ್ಸ್ ಸಿಕ್ಕಿರೋದು. ಒಂದ್ 6 ತಿಂಗಳು 1 ವರ್ಷ ಕೆಲಸ ಮಾಡಿ ಆಮೇಲೆ ಜಾಬ್ಲೆಸ್ ಆಗಿರ್ತಾರೆ ಕೆಲವರು ಹುಡುಗರು. ದೇ ಹ್ಯಾವ್ ಟು ಟ್ರೈ ಅಗೈನ್, ಅವ್ರಿಗೆ ಸಿಗದೆ ಇರ್ಬೋದು. But the whole idea is providing the schemes for the benefit of the welfare of the poor people who are underprivileged and have challenges regarding their financial matters if they want to try any new things in their life. ಅದಲ್ವಾ? That is the whole idea of the 5 schemes. ಅಮಿತ್ ಶಾ ಅವ್ರು ಏನ್ ಹೇಳ್ತಾರೆ ಕೇಳೋಣ ಪ್ಲೀಸ್. ಆಂಟಿ ಇನ್ಕಂಬೆನ್ಸಿ ಬಗ್ಗೆ ವಿಜಯೇಂದ್ರನ್ ಅವ್ರೆ, ಅಮಿತ್ ಶಾ ಹೇಳ್ರವ್ರು ನಮ್ಗಲ್ಲ, ಹರ್ಕೋಯ್ಕು ಅಂದ್ರೆ ನಿಮ್ಗೂ ಇದೆ. ನೀವೇನ್ ರೈಸ್ ಮಾಡಿದಿರಲ್ಲ ಅದಕ್ಕೆ ಇವಾಗಲ್ಲ, 10 ವರ್ಷದ ಕೆಳಗೆ ಅಮಿತ್ ಶಾ ಅವ್ರು ಏನ್ ಆನ್ಸರ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ನೋಡಿ. जो चुनाव होगा उसमें आपको भी एंटी इनकम्बेंसी वेव का सामना करना पड़ेगा, क्योंकि 2014 में आप विपक्ष में थे, लोग व्यवस्था से परेशान थे, उसका लाभ मिला. मैं आपको बताता हूं कि एंटी इनकम्बेंसी एक ऐसी बात कर दी है जिसको हर कोई बोलता है. मैं आपको बताता हूं, हम 3 करोड़ गरीब महिलाओं को गैस के सिलेंडर देते हैं, कोई अंतर नहीं आएगा. 7.5 करोड़ घरों में हम शौचालय बनाएंगे, कोई अंतर नहीं आएगा. 9 करोड़ लोगों को मुद्रा बैंक के लोन देंगे, कोई अंतर नहीं आएगा. एंटी इनकम्बेंसी उन लोगों के लिए होती है सुधीर जी जो ऐसो आराम करते हैं, सत्ता का उपभोग करते हैं. नरेंद्र मोदी 24 घंटे में से 20 घंटे काम करने वाले. ये केल्स्ಕೊಳ್ಳಿ, एंटी इनकम्बेंसी हर कोई बोलता है आजकल. अमित शाह जी, आपने जो बोला सही बोला, 10 साल से पहले ऑलरेडी बोल दे. विजेंद्र भाई को हम लोग आज ये आपका वीडियो दिखा के हम लोग आंसर देना चाहते हैं. पॉइंट इज, अगर केंद्र सरकार 3 करोड़ महिलाओं को उचित गैस सिलेंडर देती है तो शाबाश, वेरी गुड स्कीम. 9 करोड़ लोगों को मुद्रा स्कीम के दौरान अगर पैसा देती है तो शाबाश, वंडरफुल स्कीम. अगर यही वेलफेयर स्कीम्स कर्नाटक में गरीब महिलाओं को 2000 रुपए प्रति घर देने में अगर कामयाब रहे, और युवा निधि स्कीम में 1500, 3000, 2000 रुपए जो डिप्लोमा, ITI डिग्री ग्रेजुएट्स को अगर उसको सपोर्टिंग मनी दिए, और जो गरीब महिलाओं को कर्नाटक में घूमने के लिए, गरीब महिलाओं को ही नहीं, हर महिलाओं को अगर उनको देवस्थान घूमना है, टेम्पल घूमना है, अगर बच्चों को देखना है, बैंगलोर से उत्तर कर्नाटक जाना है, वो स्कीम दे के उनको थोड़ा हेल्प करे. गृह लक्ष्मी के दौरान, गृह ज्योति के दौरान उचित 200 यूनिट्स करंट दिए. ये अच्छे स्कीम्स जो कर्नाटक गवर्नमेंट ने दिया, अब आज ये लोग बहुत खुश है. हर औरत बहुत खुश है, हर गरीब आदमी बहुत खुश है, हर अंडर प्रिविलेज्ड आदमी बहुत खुश है. और ये स्कीम्स अगर कर्नाटक कर रही है तो आप एंटी इनकम्बेंसी होता है आपका अपोजिशन लीडर कर्नाटक में विजेंद्र भाई. जब आप करते हो तो शाबाश होता है. ये कैसा है? डबल स्टैंडर्ड होता है ना ये यूजुअली. एंड ये क्यों ड्यूअल टॉक होता है विजेंद्र जी? वैसे भी मैं बोलता हूं, और एक बात आप ऑब्जर्व करना चाहिए, आप भी बोले थे, मान्य यूनियन मिनिस्टर, यू आर एंटायर इंडियाज यूनियन मिनिस्टर एंड वी आर लुकिंग अप टू यू दैट बिकॉज यू आर द स्ट्रेटेजिक यूनियन मिनिस्टर. नो डाउट इन दैट. होम मिनिस्टर भी रह चुके, अब नो डाउट इन दैट. माई पॉइंट इज, आपने बोला जनार्दन रेड्डी को और बीजेपी को कोई संबंध नहीं है. लास्ट टाइम आपने स्टेटमेंट बोला था, मैं वीडियो ढूंढ रहा हूं, नहीं मिल रहा है वो. और खुद BS ಯಡಿಯೂರಪ್ಪ ಜಿನೇ बोला था, BS ಯಡಿಯೂರಪ್ಪನವ್ರು ಹೇಳಿಲ್ವಾ, ಅಪ್ಪ ಮಕ್ಕಳು ಸೇರ್ಕೊಂಡು JDS ನವರು ಯಾರನ್ನು ಬೆಳೆಯೋದಕ್ಕೆ ಬಿಡಲ್ಲ, ಸರ್ವನಾಶ ಮಾಡ್ತಾರೆ ಕರ್ನಾಟಕನ. DK ಶಿವಕುಮಾರ್ ಅವರೇ,
ತುಂಬಾ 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 ನನಗೆ ಬೇಜಾರಾಗ್ತಾ ಇದೆ. ನೀವ್ ಹೇಳಿದ್ದನ್ನ ಕೇಳ್ತೀರಾ. ನಾನು ಈ ಅಪ್ಪ ಮಕ್ಕಳು ಇಡೀ ದೇಶನ, ಇಡೀ ಕರ್ನಾಟಕ ಮುಗಿಸೋದಕ್ಕೆ ಮುಂದೆ ಹೊರಟಿದ್ದಾರೆ. ಇವ್ರನ್ನ ನಂಬಿ ನಾನು ಕೆಟ್ಟೆ ಅಂತ ಶ್ರೀಮಾನ್ BS ಮಾನ್ಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ